तो जय जोहार संगवारी, देख सकत हो मोर शकल के पूरा बैंड बज गे। अउ आप मन सोचत हो कि मैं काबर हव, तो थंबनेल देख के आप मन तो समझ गए हो। तो संगवारी हो, मैं हा बुब्बू के बर्थडे के एक दिन पहले मैं शॉपिंग करे बर आए रहूँ, देख सकत हो। अउ पूरा मोर हालत खराब हो गे संगवारी, थोकन हवा खा लेथों, हा हा हा, कितना मस्त लगत। तो संगवारी, मैं मामा के दुकान में जो हमेशा आथों, मैं हा बुब्बू बर कपड़ा लेथों बहुत सारा, जो कि अच्छा अच्छा है, मतलब एकदम भी। अब आप मन हा वीडियो में देख लो, ठीक है। तो संगवारी चलथन, कपड़ा ला आप मन ला मैं हा दिखाथों। त संगवारी देख सकथो, मामा ह जींस मन ला पूरा दिखाथे। अउ कैसे, आप मन ह जरूर बताओ, कौन सा जींस आप मन ला पसंद आइसे, तेला भी बताओ, काबर कि मैं जल्दी जल्दी में रहे हूँ। अउ 12 बजे के आए रहे संगवारी हो, मैं हा शाम को 5 बज गे हूँ। हाँ, दोंदे मैं हा 12 बजे आए रहे हूँ, शाम के 5 बज गे हूँ। बहुत सारा शॉपिंग करे हूँ। अरे बुब्बू बर पूरा जॉगर वाला जींस खरीदे हूँ, काबर कि ओकर में यही सब चीज सूट करथे। अउ देख सकथो ये शर्ट मन ला, अउ पूरा मैं हा बहुत सारा खरीदे हूँ संगवारी, चार ठो जींस खरीदे हूँ अउ शायद पाँच या छह ठो शर्ट हेवे। त संगवारी कमेंट में जरूर बताओ कि कौन सा वाला ज्यादा अच्छा लगत हे, काबर कि यही सब बस रहिसे मामा के दुकान में, नया नया कोई स्टॉक नहीं लाए रहिसे, त बस यही मन ला मैं खरीदे हूँ। मतलब बुबू ला भी अच्छा लगिसे कि नहीं लगिसे, आप मन ह व्लॉग में जरूर देखू। अउ ओखर बर्थडे बर हमेशा मैं ह यही सब कपड़ा वपड़ा ही लेथों संगवारी, काबर कि ओला और कुछ चीज पसंद नहीं बेचारा ला, त कपड़ा लत्ता ही लेथों मैं ओकर बर, है नहीं। वैसे तो घड़ी बड़ी सब चीज ले डारे, जूता उता सब, चप्पल सब चीज, लेकिन ओला सिर्फ कपड़ा ही पसंद आथे, त मैं ओकर लिए कपड़ा ही लेथों संगवारी, बहुत सारा। अउ ये हरे इनर, ब्लैक अउ व्हाइट के ले हों संगवारी हो, दो दो ठो, काबर कि सब में पहनत बन जाही, है नी। त संगवारी हो, मैं आ गे हूँ किराना स्टोर। देख सकथो, मैं हा लेथों रसगुल्ला वाला पाउडर, काबर कि बुबू के फेवरेट हरे, जो कि आप मन ला मैं बता चुकी हूँ, है नी। तो मैं हा बुबू के बर्थडे के एक दिन पहले मैं हा रसगुल्ला ला बना के रख दे रहे हूँ, काबर कि वही दिन तो बनात नहीं बनतिस हे ना संगवारी हो। त देख सकथो, मोर फुल गरमाथे अउ बहुत टाइम के आए हूँ संगवारी हो, मैं अकेला हूँ, त कैसे करूँ, कुछ समझ नहीं आतिस हे। अउ देखात हूँ आप मन ला, ये दे मैं हा रसगुल्ला पाउडर खरीदे हूँ। त संगवारी हो, देख सकथो, मैं पूरा सामान ले डारे हूँ बर्थडे पार्टी बर, पूरा जितना भी सामान चाहिए रहिस ना मोला, पूरा नाश्ता पानी बर जितना भी सामान चाहिए, सब मैं खरीद डारे हूँ। अब मैं चलथों घर। त संगवारी हो, मैं आ गे हूँ घर, देख सकथो सामान मन ला पूरा कुढ़ो के रख दे हूँ, अउ अकेला कैसे लाहूँ तेन मैं ही जानूँ। त संगवारी हो, मैं हा बनात हूँ अब रसगुल्ला बनाए के तैयारी करत हूँ, अउ एला मैं हा आते साथ नहीं बनाऊँ संगवारी, काबर के आते ही मैं हा काम वाम करे हूँ, खाना वाना बनाऊँ, है नहीं तो रात हो गे। फिर रात में मैं हा स्टार्ट करे हूँ, 7 बजे स्टार्ट करे हूँ, तो 10 बजे टोटल बन वन के पूरा रेडी हो गे। त संगवारी हो, चलो चलथन, ए दे पूरा चाशनी वाशनी चढ़ा दे हूँ। आप मन ला तो दोबारा बताए के जरूरत नहीं, फिर भी मैं बतात हूँ। ये रसगुल्ला पाउडर है, ले अच्छा से, मतलब अच्छा से नहीं मलना है, हल्का हल्का मलना है। त संगवारी हो, फाइनली मोर रसगुल्ला बन के तैयार हो गे। अउ वीडियो में पूरा आधा आधा काट काट के डालत हूँ संगवारी, काबर कि वीडियो बहुत लंबा हो जाही। त मैं चाशनी अउ चढ़ा देंव, चाशनी थोड़ा कम हो गिस संगवारी, है नी। त संगवारी हो, आज हे बुबू के हैप्पी वाला बर्थडे, त मैं जात हूँ दोंदे, काबर कि और कुछ कुछ सामान खरीदना है, केक वेक भी लाना है, है नी। त संगवारी हो, मैं चलत हूँ, काबर कि मोर चमेली के साथ जात हूँ, अकेला नहीं जात हूँ। ये दे मोर चमेली। त संगवारी हो, हमन बेकरी आ गेन फाइनली, अउ मैं हा अकेला नहीं आहों, नोनी के साथ आहों, चमेली के साथ आहों। त संगवारी, आप मन ला मैं दिखात हूँ केक एकदम मस्त मस्त है, देख सकते हो। ये आँखी वाला तो मोला बहुत प्यारा लगिस हे, अउ यहाँ शायद मुसो वाला, शेर वाला जो भी है, एकदम बहुत प्यारा लगतिस हे, बटरफ्लाई वाला हरे, अउ चॉकलेटी वाला भी है, तो एकदम मस्त मस्त रहिस संगवारी। लेकिन सबसे अच्छा मोला लगिस हे आँखी वाला। रुको, आप मन ला मैं दिखात हूँ। ये दे, ये वाला केक मोला बहुत पसंद आइस संगवारी, काबर कि वो सेम टू सेम मोर बुबू जैसे दिखत रहिस हे एकदम, ओकर आँखी ह भी, ओकर नाक ह भी। वैसे तो ओकर नाक नहीं, नाक हेवे, वो दे पोपो वाला नाक देख सकते हो, लाल वाला नाक है, अउ मोर बुबू हरे संगवारी, तो मैं फाइनली वही ला ले हूँ। तो संगवारी देख सकते हो, मैं सबको ला काम में मिला दे। ये सब करने आए थे। हाँ। मिलाप। संगवारी, अभी हमन खुलवात हन फुग्गा, भैया के बर्थडे में, भैया के शूटिंग में। अब अभी काम धाम भी रुकना नहीं चाहिए ना भाभी। हाँ। काम धाम भी जरूरी है, यदि हमन भी काम करत हन। स्पेशल राहुल भैया ला खास यही काम करे बुलाए हन, कैसे नोनी? अच्छा। यही काम करे बा ना नोनी? अभी लाप लगी। मैं घोड़ा लाए हूँ। फुग्गा फुलोय बर ना जी। हाँ। तो संगवारी हो, अब तक फुग्गा में फुलो है, मन ऐसे देखत बसे। अच्छा, हमर मन पास देखत रहिस हे वीडियो में, पहले हमन फुलोत रहे। मैं फुलोत रहूं। मोर क्लिप मन जानबूझ के नहीं बनाई संगवारी हो, जलन में, जलन, जलन। वाह, भाभी, और अब तक भाभी झूठ बोलत नहीं। फुलोत रहे ना भैया, मैं नहीं फुलो सकूं। अरे बाप रे। एती हमन तीन तीन झन मेहनत करत हन, देख, एकर माथा चिकचिकात हे पसीना में, एकरो हाथ दे, अब मोरल देख। अब हावेल देख, भाभी पूरा एकदम पसीना से नहीं निकले। अभी आ तो पसीना निकाल के। एक कूलर के पानी छीट देथों ना इसे। चलो, मैं फुग्गा फुलो देथों, तुम खाना ना बनाओ, ठीक है? अच्छा। दोनों में से एक ठो काम करो। दोनों में से एक ठन काम करो। वो तो ते काम ला बांट दे रहे, तो वो दोनों में से कते कते काम ला करवाओ मने। तुमन खाना बनाओ, मैं डेकोरेशन मैं करूँ, खाना तुमन बनाओ। फुग्गा सिरा गे। हमन बनाबो। हाँ। बिगड़ही तोर नाम। ठीक है। बन गई ना नोनी? माँ बाप ला बोल दे रवि। लड़का मन अच्छा बनाथे वैसे भी। आगे बने रहो संगवारी हो, अभी हमन ला फुलावत हन फुग्गा, ओकर बाद दिखाबो ना भाभी। ब्रेक के बाद। ब्रेक के बाद। बेचारा इतना मेहनत करे संगवारी, देख सकत हो मोर गुलाब बेटू हा। ए रे, कत्ता सारा फुलोय बेचारा अकेला बैठ के। मस्त दिखत ना? जैसे बगरा दे उतर खींच देबे फोटो। हाँ? ऐसे आउ फुलन दे तर बगरा दे। वो फूट गए हे, दे मेर तो रखे रहे। ये दिही होही। त संगवारी हो देख सकथो, मैं ह बिचारा मन ला काम में भिड़ा देव, काबर कि मैं अपन काम ला कर डरेंव, मैं खाना ना पूरा बना डरेंव संगवारी हो। दो ठो सब्जी बना हो और रसगुल्ला तो बना चुके हो, है ना संगवारी हो। तो पूरा सब्जी उब्जी बन गे संगवारी, खाना पीना पूरा बन गे और बचिस हे पूरा डेकोरेशन, बस बचे थोड़ा सा बचे संगवारी हो। और महू करे लागत हूँ भाई, ऐसे नहीं कि भैया मन ही अकेले करत हे, वैसे भैया मन ज्यादा करे, काबर कि बलून्स मन ला पूरा वही मन फुला हे, फुग्गा मन ला। त एक झन नोनी भी आ रहिस संगवारी, ओला भी आप मन ला भी दिखाहूँ। त संगवारी, वो बुबू मन से कोई मिले बर आए रहिस हे भैया मन ह, त मोला मैं ह नाश्ता दे देथों। बेचारा मन बहुत टाइम से वेट करत हे, लेकिन बुबू अभी घर में नहीं, कहीं बाहर में घूमे बर गे हे। कहीं बाहर नहीं, मतलब यहीं दोंदे में ही हे। त संगवारी हो, एदे नोनी भी आ रहिस बिचारी ह तैयारी करे बर, देख सकथो। त हमन के हेल्प करत रहिस बिचारी ह, अउ पूरा फाइनली होने वाला हे संगवारी, सिर्फ हैप्पी बर्थडे वाला ह बस बचे हे, बाकी सब हो गए हे नी। अउ ज्यादा डेकोरेशन नहीं करेन संगवारी, काबर कि बारिश बहुत होत रहिस हे। अउ हाँ, आप मन की तरफ होत रहिस कि नहीं संगवारी बारिश? हमर तरफ तो बहुत बारिश होइस हे। अउ देख सकथो संगवारी, नोनी हमर घर केल चुरा खात हे। अच्छा चल ठीक है, मैं घर के नाश्ता मन ला चुरा के भागत हे, यही सब करने आए थे। देखे ना नहीं, ये लाइन भी आगे देख, सही बात बोले मतलब। अपन देखा संगवारी पूरा ना है, चुरा चुरा के मेरे रखे नाश्ता मन ला, तभी आए गए हैं ना। तो इसने तरह पे विलाप जान कपड़ा पहने फोटो खींचबो। 2 मिनट लागी। जा। थोड़ा आके फुग्गा। क्या बोला तूने? क्या बोला तूने? चला फोड़, हाँ। ओदे में के निकले हे कि कैसे? का? गिरे हे का फुग्गा? गिर गए। हाँ, फिर से टांगे हो? फिर से टांगे हो, गिर गए। Thank you नोनी। Welcome भाभी। ठीक है। संगवारी, मैं साड़ी नहीं पहनों, काबर कि टाइम हो जाए करके, वो ऊपर से बारिश भी होत रही संगवारी हो, त मैं साड़ी कैसे नहीं पहनों करके मत बोलू, काबर कि बारिश होत रही त मैं नहीं पहनों। बारिश होत रही त नहीं, टाइम हो गई रही, बारिश की वजह से काबर पहनना। तब नोनी पूरा साड़ी मिली हरे, देख सकते संगवारी हो। ये कौन है पागल आदमी? अरे नोनी हरे मोर ननद। ननद मतलब ननद, अब पड़ोसी हरे मतलब फिर भी ननद है ना ननद। त बिचारी बहुत हेल्प करी, मस्त आइस त बिचारी मन सजात रहिस हे, हमन तो एती चल दे रहे, पाता लाग गे रहे, मतलब टेबुल। चलो बड़ा जाके जल्दी है, मम्मी जल्दी जाओ बाहर। हाँ बेटी। लड्डू। लूसी मतलब अन्नू। अच्छा, मतलब यही सब करने आए थे, हैं? हमारे मम्मी पापा जानते हैं। आप मन दोनों पति पत्नी मिलके पूरे यहाँ, अच्छा। लूट मचाते हैं। लूट मचाते हैं। जो करना है कर लो। मेरे मम्मी पापा जानते हैं करना। हमारे मम्मी पापा जानते हैं। अच्छा, चल ठीक है। ज्यादा टाइम तक से मन रहन मत देना, नहीं पूरा भात वात ला धड़क दी, पता है। दोनों कोई कोई भरोसा नहीं है। ताला लॉक कर। ऐसने कि मैं दो डंडा मुड़ी मारूं, सब बेहोश, घर उठा के ले जाऊं पूरा। हाँ तो भैया देख, इतना है दद्दा, नहीं पूछा था भाभी। खबक्कर। हाँ, खबड़ी नहीं दे, देख भैया ला। सब ला खा दिस, तबे भाभी इतना बरसरी इधर। मैं ओकर इंतजार करत हूँ, कब किचन में से मन जावा, मैं गुलाब जामुन खाओगी। अच्छा, मस्त बने, ठीक है। मैं दे ले जात नहीं हूँ। एती ओती चल देते। तबे ही जे बेगा, हाँ, रखवाली करत रसगुल्ला की। हाँ, कोई कोई खा दी तो मोर बर नहीं बाचे ना। ले दे, क्या है संगवारी हो, संगवारी कत्ता जिद करे होता। मोर मोबाइल भीगत भीगत बाजिस। भीगत भीगत बाजिस हे? ते तो नहीं भीगे ना गोला? नहीं भीगे। ते तैयार हो गई इसका? निकाल, आओ, निकाल, निकाल के। आओ पहले से। हाँ, लाइट वाला हो गया, इसमें नहाए की इच्छा। और चमेली। पाउडर चमेली। और दीदी मन नहीं आन किसके दे? मम्मी। हाँ। अम्मा पापा। पूरा फिसल फिसल के गिरे। अरे भाई। ए भाई। जाके अपनी भैंस चराओ। ए भाई, कहाँ तक आवाज है भाई ना? ये कहाँ तक आवाज है? ये निकल भाई। ये अभी पार्टी शुरू हुई है। अरे भाई बनाए हैं रे। संगवारी हो, पूरा आधा खा दे रे भाभी हा। भाभी कुछ बोलना चाहत हस? गोला दिखा। बर्थडे में पहने रहे हंसने वाला। गोला ते पूरा गोला। ये सब करने आए। ते खुदे खात बैठे जी बाबू। तो मैं आदमी भीतर नहीं आवा किथे। देखे देख खड़ा हल्का स्माइल आथे। नहीं, गलत बोल दे संगवारी हो, काबर कि बुबू बेचारा खाते नहीं आज ओकर बर्थडे और भैया मन पूरा। अरे देख भाई, जेके ये तो कल पतली है भाई। नून बस जेके हल्का स्माइल लगिन हे और देख उड़ गए। भाई रे भाभी। फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है तो। वीडियो बना। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। त संगवारी हो, सबो कोई अभी खाना खाथे, अउ आप मन ला मजाक करत रहेंव मैं, बुबू भी खाना खा डाले। अउ बुबू हमर मन बा, मतलब मोर अउ बुबू बा, अउ राहुल भैया बा सादा सब्जी बनाए रहेंव, पनीर मटर, अउ बाकी झन मन बा चिकन। भारी बिजी हस गोला। हम लोग अभी वहीं घर में हैं। हम लोग अभी घर में हैं। नहीं निकले हैं। हाँ। हम लोग अभी नहीं निकले हैं। चल ठीक है, मम्मी पूछे, देख नहीं पड़ा। हम लोग नहीं निकले हैं। आ जा। A few moments later. तो संगवारी हो, मैं बुबू ला देहूँ एकदम स्पेशल गिफ्ट, मतलब बुबू जो चीज सोचे नहीं होय, वो चीज ओला लेके देहूँ मैं हा, एकदम स्पेशल गिफ्ट। आप मन ला भी बहुत ज्यादा पसंद आही और आप मन के चेहरा में स्माइल भी आही। तो संगवारी हो, व्लॉग में बने रहो। और का गिफ्ट हरे, ओला बुबू हा खोलत हे, काबर कि बहुत एक्साइटेड हे गिफ्ट ला, अपन गिफ्ट ला देखे बर संगवारी। तो एक खुल के संगवारी हो, तो टड़ा! अभी चिपके हे ना? पकड़ ओला। लो, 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 बेटा। लो, लो। अरे, वो का है? असल बताओ तो स्माइल आई तो फेस में, पता है? त संगवारी हो, मैं बुबू के साथ छोटे से नानकुन प्रैंक करे हों। ओला अइसने लड़की मन लगाथे ना, वइसने दे हों। मतलब लड़की नहीं, हमर बुबू ही लगाथे। ओला ठंडा तेल बहुत पसंद हे और नारियल तेल लगाथे। वैसे तो मैं बजाज तेल दे हों, तो ठंडा पाउडर इसलिए दे हों, काबर कि अभी गर्मी बहुत ज़्यादा हे, तो हमर बुबू ठंडा पाउडर लगाही करके। वैसे क्रीम पाउडर नहीं लगाए, लेकिन फिर भी से कभी भी अगर बहुत ज़्यादा गर्मी बढ़ जाही संगवारी, तो बेचारा हमर बुबू हा ठंडा पाउडर लगा लिही। बहुत बहुत धन्यवाद। अब तो कपड़ा मन ला निकाल दो, टूटी के कपड़ा मन। लाइट जला बाबू, तो मस्त दिखा। जला। ए पंखा। इधर का है? ये वो में दोनों में डाले हैं जी। तो ब्लैक बहुत पसंद है ना, तो। इसने तो अभी जिंदगी में नहीं पहने रहे हैं। नहीं पहने रहे हैं। हाँ, तभी तो अलग ले हों, अब पहन ले। ये जेके पहनते इसने वाला। हाँ? जेके। जेके भैया। इसको पहनती है। इसको नहीं पहने रहे हैं, अलग पहने। हाँ, अलग पसंद करके आ गए। हाँ? हाँ। तो काबर नहीं ले गई? जले नहीं दे रहे हैं। जले ले रहे हैं, टेबल ले हूँ कि ले बैठे रहे हैं। हाँ, अभी मतलब फेवरेट। फेवरेट है? इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज। फेवरेट। अउ दे तोरे जींस, जींस के ठो हे, चार ठो हे का? अरे वाह। जींस, जोरदार। कटे फिटे नहीं रिहिस रानी। एक नंबर। तो कमर अभी तो मोटू हो गया ना, तो थोड़ा थोड़ा बड़े बड़े साइज ले हम। ठीक है, मस्त। तो का जींस भी नहीं है ना, सब जींस मन कहाँ गए? एकदम मस्त। बहुत अच्छा। तो बिट्टू, अच्छा लगिस? सब मस्त है, जोरदार। दिल से शुक्रिया। ये बड़ा कन you come कम। अब 5-6 साल तक के दिवाली वाली कुछ बर नहीं ले रहे, अब हो गए मोर पास। हाँ, एक तो बुबू। संगवारी हो, ये वाला गिफ्ट मोला बहुत प्यारा लगिस हे और ये गिफ्ट ला एक झन नोनी दे हे, पड़ोसी वाली मोर ननंद लागे, तो नोनी हा दे हे, एकदम बहुत प्यारा लगत हे। और ओला मैं हा बुलाए रहे हों, आबे नोनी करके, तो बिचारी आए रहिस हे, जेला मतलब गोरी गोरी रिहिस संगवारी हो, जो डेकोरेशन करत रहिस हे, हाँ वही नोनी हा दे हे एला, एकदम बहुत प्यारा है ना। खाना वाना खाए का दादा करते हैं। Cup वप। प्लेट हरे का? काम करत पिलाओ पूरा। नाश्ता दे बर कल जो नहीं है, बेचारा मन मोला नाश्ता दे के खिला दिस। हाँ। कुत्ता का पूरा बारह कुटा हो गया। ये प्लेट भी है का? मैगी से रख सकता था, नहीं, में से दे। नहीं। ठीक है ना? हाँ, निकाल ले, किचन में रखबो का? नहीं जाना, हेरा। संगवारी देख सकते हो, विलाप गिफ्ट खोलत खोलत पसनिया गे, थक गे। काली बेचारा फुग्गा फुलो फुलो थक गे रहिस। वो भगवान के फोटो। हाँ? भगवान। यह राम भगवान ना, मस्त है। चलो, और खोल दो। ये नहीं खुले है, रुको।